जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आप मन के अपन उपासना वैष्णव। अउ आज मोला ये तीसरा हफ्ता हे प्रभात टाकीज में अतके टाइम मिलथों मैं ह, मतलब कहि सकथो कि प्रभात टाकीज में मैं पाई जाती हूँ। संगवारी हो, आज है 13 सितंबर और आज से आखिरी फैसला छत्तीसगढ़ी फिल्म रिलीज हो चुके हे और ये फिल्म में जो हमन देखे हन सरपंच के भूमिका में हमर बीच में हवे जीवन बिहारी जी हवे, ओखर नाम हवे फिल्म में जीवन बिहारी। प्रदीप शर्मा जी छॉलीवुड के जाने माने कलाकार, आप मन देखे ही हो संगवारी हो, इखर मन के बहुत सारा फिल्म। गोठ बात करबो ये फिल्म के बारे में, का कहा सर, का बोलना चाहो आप मन के फिल्म आखिरकार फाइनली आज रिलीज हो गे? जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये जनता मन के मया दुलार हे, जेन हमन ला प्रोत्साहित करथे और नवा नवा रूप में आथन। और आखिरी फैसला आज रिलीज होए हे, बहुत बढ़िया पिक्चर बने हे। और एमे सब मजे हुए कलाकार काम करे और मोला ही मौका मिले हे, तो मैं हूँ काम करे हूँ। जी, जी। मोर कैरेक्टर ऐसे रहिस हे कि एमे अपन गांव के कोई भी दुख हो, कोई तकलीफ हो, तो सरपंच ह दौड़थे, ओला पूरा गांव भगवान मानथे। जी। फिर कभू कभू का होथे कि ज़्यादा भी काकरो ऊपर विश्वास कर लो ना, तो विश्वासघाती निकलथे वो। जी, जी। तो वो सस्पेंस हे, वो सस्पेंस तो जब जनता मन देखही, तब ओला पता चलही कि आखिर में का होथे। का होथे, बिल्कुल। कि सरपंच भगवान हे कि शैतान हे। जी, आपो मन ये फिल्म में हो सर, का बोलना चाहू? जीवन बिहारी सब पे भारी। और एक बात कहना चाहता हूँ कि मोर मितान चैनल हे, जेन छत्तीसगढ़ के जम्मो कलाकार मन ला प्रोत्साहित करथे, है ना, और जनता मन के प्यार काबर मिलथे कि आप मन वहाँ तक पहुँच जाते हो और प्रोत्साहित करते हो, ऐसे प्रोत्साहित करत रहो। और अब छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा प्रेमी मन से हमर निवेदन हे कि आवो, हमर फिल्म ला देखो, अपन मया दुलार देखो, दो और पूरा परिवार संग देखो। जी। मोर मितान जिंदाबाद। धन्यवाद। तो संगवारी, और भी बाकी कलाकार मन से हमन बातचीत करबो। देख सकत हो, ये प्रभात टाकीज के सीन हरे, आप मन ला दिखा देना चाहत हों मैं अपन चैनल के माध्यम से। आप मन देख सकत हो, खचाखच भीड़ दिखाई दी हे। प्रभात टाकीज के पहला शो के बाद ऐसे कुछ सीन देखे बर मिलत हे। मुख्य अभिनेता रवि साहू जी हे, दीक्षा जायसवाल, सोनाली सहारे और डायरेक्टर हे आदेश कश्यप जी। हमर बीच में ये फिल्म में जो है गीत लिखे हे और आवाज़ भी सुने हो आप मन ह, परमानंद वैष्णव जी हे। आप मन कैसे देखते हो ये फिल्म ला? बहुत अच्छा हे फिल्म ह। मैं आम दर्शक से चाहिहूँ कि फिल्म अधिक से अधिक जनता मन जाके देखय और हमर छत्तीसगढ़ में ये संदेश ल पहुँचावय कि आज हमर बीच में अइसन घटना जो होथे गांव में या शहर में, ओकर से हमला बचे बर का करना चाहिए। और ये अच्छा फिल्म बने हे, जो एक संदेश जो देथे फिल्म ह, ओला जाके देखना चाहिए। और जब शासन प्रशासन अगर कहीं चूक होथे, तो ओला हमर जिम्मेदारी बनथे कि हमन अपन जिम्मेदारी खुद समझी और निभाई। वो चीज़ ये फिल्म में दिखाए गए हे। बहुत अच्छा फिल्म हे। मैं दर्शक से आग्रह करत हूँ, निवेदन करत हूँ, ये फिल्म ला अधिक से अधिक संख्या में जाके देखो और प्रमोट करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो और भी हमन कलाकार मन से बातचीत करथन और का कहत हे फिल्म के बारे में जानथन। हमर बीच में ये फिल्म के प्रोड्यूसर डीके देवांगन जी हे। देवांगन जी, का बोलना चाहो, फाइनली फिल्म रिलीज हो गे, आप मन के मेहनत दिखत हे। मैं तो ऊपर वाले ला धन्यवाद देना चाहत हूँ कि मोला फिल्म बनाए के जो है अवसर दिस हे। और बाकी दर्शक मन के ऊपर में यदि मोर बनाए फिल्म अच्छा लगत हे, तो जरूर अच्छा बिजनेस करही। और बिजनेस करही तो फिर अउ फिल्म बनाबो, दर्शक मन अउ नया नया चीज़ ला के देबो। जैसे फिल्म में हमन दे हन मुसन्ना, तो जो है अउ आने फिल्म अउ कुछ नया ला के देबो। जी, धन्यवाद, शुभकामनाएं है भैया आप मन ला। हमर बीच में गणपति देवांगन जी हे, वो भी निर्माता हे और साथ ही साथ फिल्म में भी आप मन ह देखहू ए मन ला। तो का बोलना चाहू, आप मन के फिल्म रिलीज हो गए हे, दर्शक मन काफ़ी पसंद करत हे, नया चीज़ सुने बर मिले हे, देखे बर मिले हे मुसन्ना, आप मन का बोलहू? मुसन्ना नया चीज़ हे और लोग मन ला बहुत पसंद आइस हे और जो पिक्चर नहीं देखे हे वो आके देखा और मुसन्ना का हे ओखर बारे में जानकारी लेवा। जी, जी, आप मन भी एक्टिंग करे हो, पहली बार आप मन ये फिल्म में कोई एक्टिंग करे हो, क्या कर चुके हो आप मन? फिल्म में पहली बार करे हूँ। जी, जी, कैसे रहिस अनुभव? बहुत अच्छा रहिस। बहुत अच्छा रहिस। धन्यवाद आप भैया, आप मन ला और शुभकामनाएं आप मन के ये फिल्म ला लेके। जी, तो हमर बीच में ये फिल्म में विलन देखे हो फाइट करते हुए, झब्बू झब्बू बाल वाला, बड़े बड़े दाढ़ी वाला, का बोलना चाहो आप मन? सबे झन आवव, पिक्चर देखव, आखिरी फैसला पिक्चर बहुत सुपर हे, बहुत बढ़िया हे। जी, धन्यवाद। हमर बीच में ये फिल्म के मुख्य अभिनेता रवि साहू जी हे, का बोलना चाहो सर, आप मन के फिल्म रिलीज हो गए हे? दर्शक मन के प्यार दुलार मिलत हे, तो मतलब हमन आखिरी फैसला करे में सफल हो गए हन। जी, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। अउ का बोलना चाहू, आप मन ये फिल्म में काम करे, अनुभव कैसे रहिस आप मन के, का कुछ? अनुभव तो बहुत अच्छा रहिस हे और मानव तस्करी के ऊपर फिल्म बने हुए हे और कैसे होथे, का नहीं होय, भाई बहन के प्यार ला, माने हमर जो कॉन्सेप्ट रहिस हे, वो चीज़ ला पब्लिक पसंद करत हे, तो हमर मन बर ये हे कि हमन अपन जो 100% देना चाहत रहेन, वो पब्लिक ला पसंद आगे, वो दे हन हमन। जी, बहुत बहुत धन्यवाद आप मन के। हमर बीच में तरुण देवांगन जी हे, एला आप मन भी मतलब फिल्म में देखहू संगवारी हो। का बोलना चाहू, आप मन के फिल्म रिलीज हो गे, आप मन कैसे देखथव, का कहना चाहू फिल्म के बारे में? बहुत खुशी इस बात की कि फिल्म रिलीज होए, काबर कि बड़े पर्दा में रिलीज होना बड़े बात है। हाँ, हाँ। नया कलाकार मन बर तो बड़े बात है। सब ला धन्यवाद देना चाहत हूँ मैं, प्रोड्यूसर जी, डायरेक्टर जी, जो मतलब समझिस के रोल कर सकूँ मैं करके। और बाकी तो दर्शक मन तो प्यार देवत हे। जी। आप मन देते रहो और छत्तीसगढ़ी सिनेमा ला आगे आप ही मन ला बढ़ाना है। बहुत बहुत धन्यवाद। जी, जी। आप मन के ये मतलब फिल्म में जो है गाना, काफी दर्शक मन ला देखत हे, बहुत सीटी बजत हे, ताली बजत हे, का बोलना चाहू? अब ये तो दर्शक मन ही बता सकथे भाई, वो मतलब का पसंद है, ते नहीं बता सके। मोला भी इतना उम्मीद नहीं रहिस हे कि अतना सीटी बजही करके, काबर कि जब सीटी बजिस तो माहौल मजा आए। हाँ। वाला एक सपना देख रहे सर। हाँ, बोलो, बोलो। उर्वी ना एक प्यार मोहब्बत के आचित नहीं है सर, लेकिन गाना इतना सुंदर आखिरी में। कैसे लगिस पिक्चर? एक नंबर है सर। एक तरफा। भाई बहन के प्यार सबके है। जी। जी। तो देख सकत हो, एक तरफा ऐसे कहा। जय छत्तीसगढ़। और भी हमन कलाकार मन सन बातचीत करबो और आप मन ह बने रहो हमर ये वीडियो में। अभिनेत्री सोनाली सहारे जी हबे, ओकरो सन बात कर लेथन। जी मैम, का बोलना चाहू, आप मन के फिल्म रिलीज हो गे, दर्शक मन खूब पसंद करत हे। जी हाँ, सबसे पहले जय जोहार, मैं हूँ अभिनेत्री सोनाली सहारे। हमर मन के फिल्म रिलीज होए हे आज और बहुत ही खुशी का दिन है, आखिरी फैसला रिलीज होए हे। और जो आखिरी फैसला है, ये बहुत ही बढ़िया फिल्म बने हे, काबर के न्यू कैरेक्टर और न्यू कॉन्सेप्ट है। सबसे पहली बात तो ये छत्तीसगढ़, मतलब हमर पूरे देश में बोल सकत हन, पूरे देश में ऐसे घटना होथे हमर लेडीज ऊपर, तो हम बोल सकत हन कि ये जो कॉन्सेप्ट है वो ऐसे ही कॉन्सेप्ट ला चुने गए हैं और ऐसे कॉन्सेप्ट ला देखे बर आप मन थिएटर तक जरूर आओ, काबर कि बाकी जो चीज़ है वो पब्लिक मन हा बताही। आज तो बाकी पब्लिक मन खुश कर दे हे। बाकी तो आप मन आओ और ये फिल्म ला जरूर देखो। धन्यवाद। धन्यवाद मैम। मैम, आप मन का बोलना चाहो फिल्म के बारे में? जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आप मन के अपन उपासना वैष्णव। अउ आज मोला ये तीसरा हफ्ता है प्रभात टाकीज में अतके टाइम मिलथों मैं ह। मतलब कही सकथो कि प्रभात टाकीज में मैं पाई जाती हूँ। घर में कम, प्रभात टाकीज में हाँ ज्यादा। भाई, ये अब इसने पिक्चर लगत रहे, मैं नीचे खात पियत परे रहों। मोला का हे गा, है नी? आप मन के मया दुलार रही तो इसने पिक्चर लगत रही। और बहुत खुशी की बात है कि लगातार हमर छत्तीसगढ़ी फिल्म बनत जात हे। अब ये तीसरा हफ्ता है कि शानदार एकदम अच्छा पिक्चर लगे हे और बहुत पारिवारिक पिक्चर के साथ साथ, जैसे कि अभी सोनाली बताइस हे कि आज जो महिला मन के साथ जो केस चलत हे किडनैप वगैरह के, तो सब वही सब चीज़ ला हमें दिखाए गए हे। साथ ही साथ एकदम इमोशनल पारिवारिक ड्रामा और भाई बहनी के इतना अच्छा संबंध सोनाली और रवि के, वाकई अच्छा लगत हे कि सच में भाई बहनी की स्टोरी है। और एक बहनी के ऊपर जब विपत्ति आथे तो एक भाई हा का कौन सा हद तक जाथे, तो ये ला पिक्चर में बताए गए। तो आप सब्बो झन से निवेदन है और गाड़ा गाड़ा नेवता है और झारा झारा बधाई हमर पिक्चर ला देखे हो ते मन ला। और आप सबो झन आवा और अपन ये पिक्चर ला मया दुलार दे के आखिरी फैसला कर देव। जय जोहार। जय जोहार। जय जोहार। आप मन का बोलना चाहू, कैसे लगिस पिक्चर आप मन देखे हो तो? मैं खुद रोल करे हूँ भैया। जी, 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 आप मन रोल भी करे हो और देखे हो भी, तो कैसे लगिस हे? बहुत अच्छा लगिस हे, मतलब पिक्चर देख के, और काफ़ी पसंद भी आही लोग मन ला। जी, जी। और मैं चाहत हूँ कि सब भाई बहनी दीदी मन भी आए देखे बर। तो देख सकत हो, ये प्रभात टाकीज के नज़ारा हरे और पहला शो कंप्लीट होए के बाद अब दूसरा शो के तैयारी है। तो बिल्कुल संगवारी हो, यदि आप मन भी नहीं देखे हो आखिरी फैसला फिल्म, तो जाके देख सकत हो। छत्तीसगढ़ के बहुत सारा सिनेमा घर मन में लगे हुए हे।